जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू जी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, हमन हा अभी तीजा पोरा तीनों झन देरानी जेठानी नहीं गे हन संगवारी हो, काबर कि अभी हमन ननद ला लाए हन ना, अइसे कि हमन नहीं गे हन संगवारी हो। तो फाइनली आज हमर यहाँ हमर भाई ला मैं बलाहूँ कि आबे आज अइसे करके, ठीक है। तो भाई आथे संगवारी हो लेगे बर, अउ मैं यहाँ अभी रेडी हो चुकी हूँ। देखो रे, सूती वाला कॉटन के साड़ी पहिन के पफ वाला ब्लाउज ला मैं बनावा संगवारी हो, कइसे दिखत हे कमेंट में बताओ। मतलब पफ ज़्यादा हो गई, अच्छा लगत लेकिन, ठीक है, मोला अच्छा लगत हे, मैं सिलहूँ मोला अच्छे लगही ना, ठीक है संगवारी हो। तो का बोलथे, मैं तो अभी रेडी हो चुकी हूँ, मोर बेटा भी रेडी हे, वो खेलत हे। अउ चलो, मोर बैग तो पैक हो चुके हे, मैं ज़्यादा कन नहीं लेकर हूँ संगवारी हो, सिर्फ देखो ये दे, छोटे से बैग अउ तो बड़े से बैग, काबर कि कतना कन लेगबे, चार पाँच ठो साड़ी ऑलरेडी वहाँ साड़ी अब्बड़ सारा मिलथे, ओला पहिनना रहथे संगवारी हो, एक ठो थैला रखाए हवे, ठीक है। तो ज़्यादा कन तो नहीं लेगत हूँ मैं सामान। तो अभी तैयार वैयार होके मस्त बढ़िया रेडी होके मैं इंतजार करत हूँ मोर भाई के, कतना टाइम आही त कतना टाइम जाबो कहिके। अउ अभी बज गे संगवारी हो, अभी ले नहीं आए, पता नहीं के बजे आही ते। इंतजार हवे कि अब आही, अब आही, अब आही। अब देखथन कतका टाइम आही, ठीक है। तो फाइनली मैं यहाँ तैयार वैयार होके ओकर भाई अउ मोर भाभी दोनों झन आथे, इंतजार करत हूँ। एती बर देखो, ए दे दीदी भी रेडी हे। अउ दीदी, ते कब जाबे वो? मैं काली जाऊँ। तो हमन नहीं गए ना दीदी, अभी तीनों झन? हाँ, हमन नहीं गए, मैं काली जाऊँ। हमन ननद ला के जाबो कहीं नहीं है ना? तीजा ले जा। तो फिलहाल तो मैं नहीं जात हूँ लाने बर, ए हाँ, माँ हा जात हे संगवारी हो, हमर ननद ला लाए बर। तो देखो, ए दे मोर बेटा लोवत हे, रेडी हो गए। बाबू बैठू हुआ। जय जोहार संगवारी हो, मैं गाँव जात हूँ, मोर मम्मी गाँव, ममा गाँव। मैं मामा गाँव जा रहा हूँ, कदे मोर मम्मा लेगे बर आत हे मोला, मम्मा अउ मामी हा, ना बेटा? ठीक है संगवारी हो, तो अभी हमन तो नहीं गे हन, एमन हा कल जाही दोनों झन, मैं हा जाहूँ आज, एमन दोनों झन, अउ कतना टाइम जाहूँ तेकर मोला पता नहीं है, काबर क्या ही नहीं ना हो। अउ सुबह कन के तैयार हो गए हो, के बजे हो? के बजे? 11 बजे। 11 बजे तैयार हो गया संगवारी हो, 11 बजे देखा थे, 11, 12, 1, 2, 3, वहाँ 5 घंटा हो गए, 5 घंटा ना हो। अउ अतकी कला खाए हैं, अभी आ गई, अभी आ गई। अउ गाँव जाए कुछ सुक्तम खवावे नहीं, भूख लागल रहले। हाँ, तो ठीक है संगवारी, आप मन मस्त ब्लॉग में बने रहो, भाई मन के इंतजार हवे। ठीक है, फिर मिलथन। ए दे भाभी, ए दे मोर भाई आ गे, ए दे 10 घंटा में आवत हे, 5 घंटा पूरा इंतजार के बाद आइस हे अभी। टेंशन आ गई संगवारी हो, अभी छेरू के कहाँ रहूँ मैं, सही में कहाँ रहूँ मैं, नहीं जाऊँ भाई के जाके के। आ गे, हाँ, इसने बना। ये जाके संगवारी हो, मोर भाई हा, अब जाबो तीजा पोरा माने। चला। ये देखो मोर बेटी ला, सृष्टि बैठी हो। बुआ। बुआ। बुआ खात हे, बुआ खात हे। नहीं, दे। हाँ, बेटा। चलो, चलो, गाड़ी चलो। चल बेटा, हाँ। मोर सैंडल तो परे में गे हे काया। हैं? ये हाथ में मैं बना के। जा बना ले जा। जा, मोर सैंडल दौड़ा धर के आवे। आगे बढ़ के ना, चालू बजा। बोल दे। पास नहीं मारे चप्पल ना। संगवारी हो, बाय। ए दे, मामी का देना। जल्दी आ जाओ। अब वहाँ जा रही है, वहाँ ना। हाँ। हाँ, तो जान दे। अब मारे कहाँ जान में बैठ के? तो सब झन मस्त बढ़िया हम आ गे ने दे। जा, बच्चा। और जो वो ऐसे मोड़ान हवे ना, झंडा चौक, वहीं में। हाँ, झंडा चौक को उतार दे भैया, वो कुसा। चाचा, बड़ चढ़ाव नहीं पड़े, नहीं पड़े, उधर वाला गली में। तो सब झन हमन जात हन, माँ मन ह कुशालपुर में रुकही संगवारी हो, नोनी लाय जाही त। मोर बाबू देखत हे, नहीं मिल पावत। अरे दादू, मारते मत। तो चलो, बाय दीदी, बाय। Bye, bye. ये, तहूँ जाबे का नहीं? लइका पात हो देखा 3 घंटा। हाँ, हाँ, हाँ। चप्पल ड्रेस रंग रहे। ये दे। जान बेटा। चिल्ला दी तानू, मत ना, ओवर करथस ना ते एकदम। ओ बेटा, चुप, चुप। ओ बेटी, ओ बेटी, चुप, चुप, चुप। बाय कर दे बेटा, बाय कर दे बेटा। टाटा, ले बाय कर दे। ओतना टाइम ले करत रहिसे बाय कहिके। अब्बड़ मन वो बाय कर दे बेटा। ये मन जाके मस्त बढ़िया। हमन ह एती कुसारपुर जाही। आजा बेटू, आजा, आजा, आजा लल्ला बेटू। जा बेटा, जा। चलो। बाय। बाय। उतर के अब हमन चले बस बैठने भाटागांव संगवारी हो। मंकू एती हे, एती बाबू एती हे, अपन मामा देखत हे। संगवारी हो, हमन फाइनली बस में बैठ चुके हैं। हाँ, हाँ। ए डंडा हा घुमा गे रे। तो संगवारी हो, फाइनली हमन बस में बैठ चुके हैं। ते सब्बो झन अब जात हन पलारी के लिए, रवाना होवत हन। एती बर एमन खात हे, का बोलथे पता हे ओला? बुढ़िया के बाल कथे, बुड्ढा के बाल कथे, वो का कथे वो? काय के? बस में हन। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन हमर सरकारी हॉस्पिटल के। ये हॉस्पिटल हरे, ये सामने में, इतनी सामने में जस्ट हमर घर हे संगवारी हो। एती बर भाभी हा, ये दे, अउ ओती बर टुक्की फूल तोड़त हवे, बाबू बेटी सो हे। मन हा ये दे रखा हे भाई, आधा छोड़े बर गे, आते छोड़ी छोड़ के। मस्त बढ़िया अपन गांव पहुंच गेन तीजा माने बर संगवारी हो। तब थोड़ा देर बाद घर चलबो, भाई आथे बेग ला लेके बर, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, भाभी भैया अगवा गे। ए मंकू टुक्की साइड में आ, गाड़ी आथे। एती आ, एती संगवारी हो, रोडेच में ही हमर घर हा। मंकू केती हस रे? यहाँ दे, यहाँ दे, हमर भाभी फैंसी दुकान। ए, आना बेटू, आना, छोड़े बर दई। ये हमर घर के सामने हमर मशीन पर पूरा त पूरा छोड़े नहीं रहते मर्दी। ये हाथी झारी ना आगे एक झन। ए हमर दीदी, बड़ी माँ। छीला। बैग धरी है बे। बढ़िया बिस्तर अभी अब चाट तो मारे दीदी। चल ना तो सीधा अंदर में छोड़ ना मन रही। जा बेटी, लगे लाग दे। खुश रहो, खुश रहो। तो संगवारी हो, मस्त बढ़िया हमर घर आके अच्छा लगथे। सोए बेटी बाबू अभी। तो संगवारी हो, फाइनली मैं घर बर पहुँचे हूँ। बस में आन के कई जबरदस्त नींद लगत हे, ठीक है। तो हमन हा अब सोबो संगवारी हो, 10 बज चुके हे, खाना पीना खा डरेन। माँ मन करा बड़ टाइम ले बातचीत होइसे, ठीक है। तो मैं अपन ये वाला ब्लॉग ला इतनी छोटे से रखथों संगवारी हो। आप मन ला कैसे लगे इस तरह कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगे लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट संगवारी हो।